हाय फ्रेंड्स, आज आम सिमिली झरणा आसलु। बहुत बढ़िया जगहटा आपड़ आसिक के देखी दिंतु। बहुत बढ़िया जगह। आम पूजा मुझे आसलु। आदि मो आप वीडियो देखु आदि वीडियो भल लगे प्लीज सब्सक्राइब करेंगे। चलतु फास्ट जाकि पहुँचा आम बर्तमान गोड़ीपड़ा पटे जानी शरण कूल पटे जा मु फैमिली धरिकी आसी देखु चलतु जा गाड़ी प्रेसर टी कम अच्छी प्रेसर टी चेक करदे प्रेसर दुकान को आसले हेरी चलो चेक कर दे। चलते एथर जा बहुत बढ़िया जगह मो झियारी बहुत बढ़िया व्यू पहाड़ उपर कोबीरा ढांकी बढ़िया लगुच। चलते जा सिमिली झरणा बहुत बढ़िया प्लेस। आप जदि आसी ना शीघ्र आसतु देखिके जातु। बहुत बढ़िया व्यू देखु केते सुंदर लगुच पहाड़ गुड़ाक। भलसे देखु केमती लगुच समस्त बिहारी पूजा पूजा पवन खाऊ स्माइल चलो सिमिली गाँ भितर भाई पड़ जाते बाइक रू। चलतु हाफ किलोमीटर रहा चलते शीघ्र शीघ्र पड़ेगा। रास्ता काम चलती टिके खराब अच्छी काम चलती। बहुत बढ़िया जगह। वाव की व्यू बहुत सुंदर लगुच। फाइनली आम ए सिमिली झरणा पहुँची गले। चलते जा
देखंतु केमती केते बड़ पानी आछि और बहुत सुंदर लगछि। चलंतु जिबा। आसिना ଭଲ ଲାଗୁଛି। चलंतु ଏବେ ଉପରକୁ ଯିବା। सदाबेले एठी पानी सफिशिएंट। खरादिन भी देखिए एमती पानी आसो। मो फैमिली संगे आसी ऑटोरे आम आसू। बहुत बढ़िया लगुच पानी पड़े देखते। Till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all आहरी भी उपरକୁ ଅଛି उपरକୁ ଯାଇକି ଦେଖିକି ଆସିବା। we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. ଆପଣ ଯଦି ଭୋଜି କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଏଠିକି ଆସିବେ ନିହାତି ଭାବରେ। We'll go ଭୋଜି କରିବା ପାଇଁ ଏଇଟା ବହୁତ ବଢ଼ିଆ ପ୍ଲେସ୍। till my shadow turns to sun rays, and on we'll go through the wastelands, through the highways, and on we'll go. भाई मैंने गाधोते भाई मैंने देखिए जी भी गाधोते सावधान गाधोबे कहीं बहुत रिक्स नमक पड़ुचे ये। चलतु आहरी उपरକୁ अच्छी किंतु आ जाई हेबनी। चलो तल को पलैबा।
चलतु एथर जीवा आपन जी आसबे निहाती आसतु बहुत बढ़िया जगह बहुत आपण को वीडियो टी केमती लगला प्लीज कमेंट करके जणाइबे जदि सब्सक्राइब करना प्लीज जल्दी जल्दी सब्सक्राइब कर देबे। रहुची नमस्कार जय जगन्नाथ।